जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त मोर नया ब्लॉग में आप सब झन के दिल के गहराई ले स्वागत करत हूँ। अउ आशा करत हूँ संगवारी हो, आप मन सबो झन अच्छा हो और स्वस्थ हो, मस्त हो अपन लाइफ में। अउ अभी संगवारी हो, सुबह कन के बजत हे 7, अउ मौसम कुछ इस तरह से हे, दे बादल आदल छाए हे, बारिश वारिश के संभावना हे। ए देखो, कोचई पान मन एकदम फैल गए संगवारी हो। त मोर ब्लॉग के लास्ट तक आज बने रहू संगवारी हो। डिम्पी स्कूल जाए बर तैयारी होथे, स्कूल जाही डिम्पी ह। के बजे जाथस डिम्पी स्कूल? के बजे जाथस? ये ओकर स्कूल ड्रेस हरे। अउ कौन से स्कूल में पढ़थस? संत प्रयाग विद्यालय नोमुंडा। संत प्रयाग विद्यालय। तो संगवारी हो, मौसम खुल गे, दे थोड़ा खुले सन होथे, घाम करे टाइप के थोड़ा से, अउ पानी नहीं गिरे, मतलब ठीक लगत हे। गरवा भी गिरे लगी यार, कल भी इधर इस, लेकिन कल तो वो गिरिस हे, बारिश होइस हे। अभी जात हूँ, गरवा गिरे लगी। अउ ये दे संगवारी हो, गरवा ल खेदत हन, चल। आज पहली पहली दिन हे त एकदम परेशानी करही ये दे, हरा हरा चारा ल देख के, चल मा। अब ये मान के चल, एकर मन के स्कूल चालू हो गया। अब स्कूल में जैसे पहली पहली मन बच्चा मन जाथे स्कूल त जाल नहीं धरे नहीं, त ऐसे टाइप के एकरो मन के दे घेखर हो गए हे। अब जतिक दिन ले सब चरत रहिस हे, अब जाए बर ढेरियात हे गरवा मन ह। चल, बहुत धूल जाल लगी रेंगत रेंगत। एक ठन गाय ल खेदे बर संगवारी दू झन आदमी लगत हे, काबर कि आज पहला दिन हे ना, तेकर सेती ए डहन भागे के बड़ी कर जगह हे। चल, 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 जल्दी चल। जो ये हरे संगवारी हो, हमर गांव के पानी टंकी, दू ठन पानी टंकी हे, तिहां ल कमी पड़थे हमर गांव में। तो ये हरे कोटा, ये दे। वहाँ दे पीपर का बर करे संगवारी हो गौठान ह। अउ ये दे रास्ता संगवारी हो कितना खराब हो गए, बरसात के दिन में इसने हो जाथे। ये शंकर भगवान के मंदिर, ये डाहने हमर गांव के गौठान ह। अउ अभी कन दिखत हे बरदी ह। अभी शुरुआत हे त ज़्यादा नहीं आत हे बरदी, अभी धीरे धीरे बढ़ही थोड़ा। अउ पानी गिरोज गिरो करत हे दे। 3 दिन हो गए संगवारी हो, 3-4 दिन हो गए खाते। ये दे डाहन लइका मन सब स्कूल जाए के तैयारी करत हे। रानी स्कूल जाए के तैयारी करत हे दे, रेनकोट पहन के। अउ लगभग एकर 1 किलोमीटर होही का तुम्हार स्कूल ह? हाँ, लगभग 1 किलोमीटर होही। गाँवेच में हे हमर स्कूल ह, हमर गाँव के स्कूल। ओहो। बस्तर के जुगाड़ बनात हे, भीगे मत कहिके। चल, आराम से जा। ऐसे कसथे पूरा रस्सी में एकदम, ताकि गिरे मत। एकदम बना बना मत, बता दे। मत तो बना। बाय। बाय। चल बाय। आराम से जाबे। ट्रैक्टर वैक्टर ला देख के, गाड़ी मोटर। स्कूल चल दिस। शाम कन के 5 बज गे हे, ये देख, ये रानी हे बनात हे मुर्रा, मुर्रा चलत हे दे। चाय संग खाए बर। ये दे संगवारी हो, एकदम बादल देखत, करिया करिया दिखत, वहाँ दे। क्या पीतम? का आगे सामने? त फ्री फायर नहीं खेलत हे सर? फ्री फायर में से प्लेयर आथे। त? इंडिया में के के प्लेयर आथे? तो ते भी छोटे मोटे प्लेयर थोड़ी ना पगला। कैसे? हे! आज बाजार हे नहीं हमर गांव के, त बाजार नहीं जा सकती तम? मौसम साले छोड़ते नहीं यार, पानी हे गिरतेच हे। देख, गली में देखो, चिखला पानी हो गया साले, हवा हवा चलतेच हे। आज बाजार, आज संगवारी हमर गांव के बाजार में, अउ मैं पीतम संग बाजार आ हूँ। कैसे पीतम, का खवाबे आज? ये मार्केट लगे हमर गांव के, आज हर मंगलवार के होथे हमर गांव बाजार। हेलो। आज ज्यादा बड़े नहीं होय संगवारी, छोटे से मार्केट होथे हमर गांव के। का लेबे? कदे कर लेबे? का खाबे? दबेली अबेली सब हे, बना हे। क्या मालूम है, बिजली में जले है। तो ये रही संगवारी हो मोर आज के ब्लॉग। अउ बाजार ले आ गे हमन ह मिर्ची भजिया खा के। अउ वीडियो ह अच्छा लगिस होही त लाइक कर दू, कमेंट कर दू अउ शेयर कर दू। अउ हाँ संगवारी, मोर चैनल ला सब्सक्राइब जरूर कर दू। त मिलथन संगवारी हो दूसरा ब्लॉग में, तब तक के लिए बाय बाय, धन्यवाद।